सांत पावलान कोलोसे घरांक बरयल्या पत्रांतले वाचप. तोच प्रतिरूप अदृश्य देवाचे प्रथम जाणीत सर्व रचनामध्ये. ताचे ते सर्गींची आणि पृथ्वीची दिसतात ती आणि दिसानातली सर्व रचना, सिंहासना, स्वामित्व, अधिकारी आणि प्रभुत्व देवान रचली. सर्व रचना जावचे पहिले तो आसलो. सर्व वस्तू ताचे मारिफात अस्तित्वांत आसात. तोच मस्तक कुडीचे म्हणजे पवित्र सभेचे आरंभ वा पहिले फळ जिवंत जाल्ल्यांचे. देवाचीच खुशी अशी जाली ताचे ते आपणाची सगळी संपूर्णता बिडार करून आसची आणि ताच्या कुर्साच्या रक्ता मारिफात समाधान स्थापित करण भूमीच्या आणि अंतराळाच्या सर्व रचनांक आपणा ते राजी करून घेवची म्हूण. देवाचे उतार हे. सांत लुका प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता. आणि थानी ताचे लागी विचारले. जुवांचे शिस तवळ तवळ उपास करण मागणे करतात आणि फारिसेवांचे शिसी तशेंच करतात, पूण तुझे शिस खातात आणि पियेतात कित्याक? जेजून तांकां जाप दिली. काजाराच्या वोवळ्यांक होरेत सांगता आसतना तुमी उपाशी घालशात वे. होरेताक तांचे तावन खाडन वरचे दीस येताले आणि त्या दिसांनी ते उपास करताले. उपरांत ही एक ओपारी तो तांकां सांगी लागलो. कोणी मनीस पोरण्या वस्त्राक कोपो मारूंक म्हूण नवे लुगाट पिंजून कुडके करिना. तशें करीत बी जाल्यार नवे लुगाट तो पिंजून फाड करता शिवाय पोरण्याक नव्याचो कोपो सामा लागना. तशेंच कोणी मनीस नवो वायन पोरण्या सामड्या चिलांनी भरिना. भरीत बी जाल्यार नव्या वायनान सामडी फुटतात. वायन पाजरून वेता आणि सामडी फाड जातात. देखून नवो वायन नव्या सामड्या चिलांनी भरी जाय. तशेंच पोरनो वायन पियेल्याक नव्या वायनाची रूच ना. पोरनोच बरो म्हूण तो म्हणटा. देवाचे उतार हे.